तोहर सेटिंग हर रोज का तू यार संगे होता रहे डेटिंग खड़ी का कहतनी जी सुननी हनई हर में रहे तोहर सेटिंग रोज का तू यार संगे होता रहे डेटिंग खोदी के गढ़ा का दू बिया अपन बोले बा खोदी के गढ़ा का दू बिया अपन बोले बा बोला हद चिंता जोनी करे बलमुआ यारब खाली ऊपरे टोबले बा हद चिंता जोनी करे सजनवा यारब खाली ऊपरे टोबले बा हद बात समझिए ना प्लीज। वाला बात रे कहाँ कहाँ डला ले सहला हाथ रे हट कोही ना जी कैसे रुआ के समझाए दूरही से बैठी के बोले बतिया रे गोलिया के चूमे खाली किसे सहलावे रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा रह के तना दूर कैसे तोहरा के उठोले बा सुनी ना हट चिंता जानी करे बलमुआ यारब खाली ऊपरे टोबले बा हट चिंता जानी करे सजनवा यारब खाली ऊपरे टोबले बा। डीजे मनीष रक्सौल आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। बाचल बाड़ी ना होता विश्वास रे मन कर खाली जाके आज साल फंस रे अरे दादा हट ऐसे मत न बोले सच कहतनी खाके क्रिया तोहार हो कोइले नइखी प्यार में खुद कौन पहाड़ हो मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा मनोज अमित से सुन के नैना हमर रोले बा चुप ना हद चिंता जानी करे बलमुआ यारब खाली ऊपरे टोबले बा हद चिंता जानी करे सजनवा यारब खाली ऊपरे टोबले बा। I love you ना।